جاتني بيا كرتوس وشوف هاي لا من بال ما يشوفك يا ترى معي امريكا انا اقرا بارتي دلبي اكلري ها ترى معي كوش نقا انا بوت هم كمان لا بابوزي لا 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 أنا أنا पैसा ऐसा ही नहीं के आ ऐसा ही रोपनी सोपनी करवा दे बनी आग लागल पैसा के आई में तो जी लपका था लपका था अरे जाई ना चल शुरू से तो कंजूसी करत रहनी हो आवाज तक लकन दिस रहा और गइल ना और चले मोटरसाइकिल वा तो चढ़ा दिया से यहां पर रे भैया हट जा जो ये ना रे और या गोल गड़िया मोड़ ये हम तो नहीं चढ़ा दिया तो नहीं कि हम हाथ देते तो ऊपर में बैठ के चल रही थी मोटरसाइकिल आप पर के भी हां अकोन लेके भाग जा से तुम का करा أنا وغريا وتيار راري بها كتني موني آه بينا ما جاوا جاوا ترى إذا ما ميا ده ده بها هيجي جاوا بينا ما جاوا كو كات ليه كات ليه هو هم كغريا وتنا يري دهي تا فيرو شلا تيا يا هي شام بيتها تيا آه سوري أنا بقول ده خالد لس شو أنا سام تبر سان لا أقول لي تاني شهور ما ده كيا بيتني آه يه بابوجي فيرو شلا تيا تا راري تيا مارتي अरे पता या ये मैं का कहिया रख लई रे क्या दे रोडा में नहीं का के का दिखा के चातन के लोग चल गो आबा जा त कहे के हाथ से पते फतल यो हैं ए न कहि तो कभी है ना निकाल तरी है मते ए मैं तो खाली हम समान अटे हूं ना बोल ना दे ना बोल आराम कर ले जल्दी कले के जले कब न गड़ियो ला नहीं खसा होतरी तू आजी बली रे ها ها أنتم تقولوا لي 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 بالام كاتا بالام بام مهرارو مرات مرات مهرار ها اي هم الملالو هم كل بالام ها ايو بالا هم لا سكلا روك بيا روك اتور مهرارو يا ها بيا كني هتل هتل ها نتل اي هو پتو اكو ابي سپنا من اي سوچل ني كي هم لايكا كه سور كه اي كاله انا هم بابو دي كه انا نو مان तुम छोड़ के आ गलिया हम कैसे ला बता तो तुम हम के जाने ला क्या तू नहीं जान हम को नहीं चिनात थोड़ा सा भी ना ना आगे से ना पाछे से ना ऊपर से ना नीचे से अरे हम तो ए
انا بقى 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 انا بق